अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है तव्हां सब खुश हूंदव, खैरियत सां हूंदव। वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हांखे गुज़ारिश आहे त असांजो चैनल सब्सक्राइब कंदा ऐं साम्हूं घंटी जे निशान खे दॿाईंदा ताकी असां जूं नयूं वीडियोस तव्हां ताईं पहुचंदियूं रहनि। असांजो अॼु जो टॉपिक आहे हैदराबाद जी हिस्ट्री। दुनिया में अहिड़ियूं घटि जॻहियूं आहिनि जिते अॼु बि अहिड़े अफ़रा तफ़री जे माहौल में माण्हुनि जे मिज़ाज खे ख़ुशि करे छॾींदी आहे। हैदराबाद जो शुमार उन शहरनि में कयो वेंदो आहे जंहिंजी हवा अॼु बि मन खे भाईंदी आहे। हैदराबाद आबादीअ जे लिहाज़ सां पाकिस्तान जो शहों ऐं सिंध सूबे जो ॿियों वॾो शहरु आहे। हिते मुख़्तलिफ़ क़िस्म जूं निशानियूं वाज़े करे सघजनि थियूं, जीअं पको क़िलो ऐं कचो क़िलो, जेको हैदराबाद जो मशहूरु क़दीमी कोट आहे, जंहिं जूं कचूं भितियूं माण्हुनि जे पिण जो मुक़ाम आहे। हैदराबाद जी तारीख़ में मीराननि ऐं कलोड़नि जो वॾो अहम किरदारु आहे। सन 1968 में मियां ग़ुलाम शाह कलोड़ो हैदराबाद जी नई अॾावत कराई, जंहिं जो तामीराती कमु तक़रीबन 3-4 सालनि जे अरसे में पूरो थियो, जंहिं जी मौजूदा हालत कचे धागे जहिड़ी आहे। बदकिस्मतीअ सां पाकिस्तान जे क़दीम क़िले में हाणे उहा ॻाल्हि न रही आहे जेका पहिरियां हूंदी हुई। माण्हुनि क़िले जे अंदरि पंहिंजा घर ठाहे छॾिया आहिनि, जंहिं जूं कचूं भितियूं आहिस्ते आहिस्ते किरनि पियूं। कचो क़िलो तक़रीबन ख़तमु थी वियो आहे ऐं उन खे पहिरियां जहिड़ी हालत में आणणु तमामु मुश्किल आहे। कंहिं वक़्तु हैदराबाद जी तारीख़ मंगनि जे करे मशहूरु हुई। उन वक़्त जा माण्हू घर वेठे वेठे थधी हवा महसूसु कंदा हुआ, पर आख़िर कुझु सालनि में हैदराबाद जी हवा आलूदगी थी वई। हैदराबाद जी वधंदड़ आबादीअ जे करे ट्रैफ़िक में कुझु इज़ाफ़ो थी वियो, जंहिंजे करे अस्थमा ऐं एलर्जीअ जहिड़ियूं बीमारियूं फैलणु शुरू थी वयूं। जेकॾहिं ट्रैफ़िक पुलिस पंहिंजी ज़िम्मेवारी सही तरह सां निभाईंदी त वधंदड़ आलूदगी ख़तमु थी वेंदी। चवण सां त हैदराबाद जी तरक़ी ॾिसण सां त मिली, पर बदकिस्मतीअ सां वक़्तु गुज़रण सां गॾोगॾु सफ़ाईअ जो निज़ाम ग़लति थी वियो आहे। किचिरे खणण वारी इंतिज़ामिया अॼु बि बहितर न थी सघी आहे। वांदू दरिया, जेको हैदराबाद जे ज़राअत जे कम में आणींदा हुआ, माण्हुनि उन खे ग़लति तरीक़े सां इस्तेमालु करणु शुरू करे छॾियो आहे। तॾहिं खां वठी अॼु ताईं जिते साफ़ पाणी जो निज़ाम वहंदो हुयो ऐं हुन गिलात जो ढेर ऐं गटर जे पाणीअ जे सवाइ ॿियो कुझु बि न आहे। हैदराबाद में अहिड़ियूं ॿियूं बि सुहिणियूं जॻहियूं आहिनि जेके के बि सुहिणे मंज़र खां घटि न आहिनि, जीअं त शाही बाज़ार, घंटा घर ऐं रेशम गली। उन खां सवाइ सिंध यूनिवर्सिटी ऐं सिंध म्यूज़ियम ऐं राणी बाग़ शामिल आहिनि। राणी बाग़ सन 1861 में डाइस गार्डन नाले सां उन दौर जो महाराणी क्वीन विक्टोरी ख़राजाए तक़सीम करण लाइ पेश कयो वियो, जिते हूअ घणो करे पंधु घुमंदी हुई। जीअं वक़्तु गुज़रंदो रहियो ऐं उन जी रंगत वधी वई, कुझु अरसा पहिरियां हिते हर क़िस्म जा जानवर नज़र ईंदा हुया। हुन मां असां ज़ेबरा, भोलड़ो ऐं पखी शामिल हुया, पर बदकिस्मतीअ सां कुझु जानवर हिन राणी बाग़ जो हिसो न रही सघिया, जिन में हाथी ऐं शींहं वग़ैरह शामिल आहिनि। बेशक जानवरनि जी त खोट आहे, पर राणी बाग़ जो सफ़ाईअ जो निज़ाम तमामु बहितर आहे। हाणे राणी बाग़ घुमण तमामु फैमिलियूं ईंदियूं आहिनि त जीअं ॿारनि खे एंजॉय कराए सघूं, ऐं घणा दफ़ा स्कूल ट्रिप बि थींदी आहे। माण्हू ॿारनि खे भॼंदे डुकंदे ॾिसी ख़ुशि थींदा आहिनि। बहरहाल इहो ज़रूरी आहे त जानवरनि जो ख़ासि ख़्यालु रखियो वञे, ऐं उमेद आहे त हैदराबाद में उहो माहौल ॾिसण में मिलंदो। हैदराबाद अॼु जे ॾींहंनि में तरक़ीअ जे तरफ़ वधी रहियो आहे ऐं शहर जे कारोबारनि में इज़ाफ़ो थियो आहे। उमेद आहे त हैदराबाद शहर में घणियूं तरक़ियूं थींदियूं ऐं शहरी उन्हनि मां मुनासिब फ़ाइदा वठंदा। कंहिं बुज़ुर्ग समाजी चयो आहे त तरक़ी सिर्फ़ु वॾियूं इमारतूं ठाहिण सां न थींदियूं आहिनि, पर इंसान जे अंदर जे जॻाइण सां थींदियूं आहिनि। बहरहाल इहो असां ते वाजिबु आहे त असां पंहिंजे शहर खे साफ़ सुथरो रखूं। कॾहिं मिलंदासीं, ओ कॾहिं मिलंदासीं।